अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो तव्हां। उम्मीद आहे त सभु ख़ैरियत सां हूंदा ऐं ख़ुशि हूंदा। दोस्तों, मुंहिंजो नालो आहे मौज़म जमाली ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो MJ ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में असां तव्हां दोस्तनि खे ॿुधाइण वारा आहियूं त पत्थर दिल ड्रामो कॾहिं हलंदो ऐं कहिड़े चैनल ते हलायो वेंदो। दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में असां तव्हांखे पूरी मालूमात ॾियण वारा आहियूं त आख़िर पत्थर दिल ड्रामो कहिड़े तारीख़ ते हलायो वेंदो। दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खां हिकिड़ी नंढड़ी गुज़ारिश आहे, जेकॾहिं तव्हां अञा ताईं असांजे वीडियो खे लाइक न कयो त वीडियो खे लाइक करे छॾींदा ऐं अहिड़े क़िस्म जा वधीक वीडियोज़ ॾिसण लाइ असांजे चैनल MJ ऑफिशियल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा। दोस्तों, तव्हांखे ख़बर हूंदो त हींअर KTN चैनल ते 80 मत खसी मज़ाया ड्रामो हली रहियो आहे। दोस्तों, उन करे पत्थर दिल ड्रामे खे अञा ताईं न हलायो वियो। दोस्तों, 80 मत खसी ड्रामे जे ख़त्म थियण खां पोइ पत्थर दिल ड्रामे खे KTN चैनल ते ऑनर कयो वेंदो। दोस्तों, फ़ेबरवरी जे आख़िरी तारीख़नि में या मार्च जे पहिरें हफ़्ते में तव्हांखे KTN चैनल ते पत्थर दिल ड्रामो ॾिसण वटां मिलंदो। दोस्तों, उम्मीद आहे त असांजो इहो नंढड़ो इंफॉर्मेशन वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो आहे त वीडियो खे लाइक करणु न विसारींदा ऐं अहिड़े क़िस्म जा ड्रामाज़ अपडेट ॾिसण लाइ असांजे चैनल MJ ऑफिशियल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा।